प्यारे दोस्तों, मैं अपनी जिंदगी की ये गाथा तुमको क्या बताऊं। जब तक मेरे माता पिता इस दुनिया में जिंदा थे ना, मुझको इतना लाड प्यार से रखते थे, मेरे जीवन में कोई भी प्रकार की कमी आने नहीं देते थे। मगर देखो, जब से मेरे माँ बाप इस दुनिया से चले गए हैं ना, अरे मेरे तो जिंदगी जीने के मकसद ही बदल गए। पर नहीं, इन्हीं गांव के बुजुर्गों ने कहा कि बेटा, इतनी हताश ना हो। अरे, इस दुनिया में ऐसे कई बच्चे हैं जिनके माँ और बाप नहीं है। ऐसी बात बोलकर इन्हीं गांव के बुजुर्गों ने मुझे संभाल कर रखा। अरे हाँ, अगर इस दुनिया में जिस किसी की माँ नहीं होती, तो उसकी माँ होती है ये धरती। और इस संसार में जिस किसी का पिता नहीं होता, तो सारे जहां का पिता होता है वो आसमान। मेरी जिंदगी की गाड़ी एक ऐसी गाथा बन के रही। मगर हाँ दोस्तों, ये जिंदगी केवल एक पहियों से चलने वाली नहीं है। अरे, इस जिंदगी की गाड़ी को आगे बढ़ाने के लिए हमेशा दो पहियों की जरूरत होती है। तो हमने भी सोचा कि कहीं अच्छी सुंदर लड़की मिल जाए तो अपनी जिंदगी की गाड़ी को आगे बढ़ाने का प्रयास करेंगे। और हाँ, अब मेरे जीवन में केवल एक ही तमन्ना बाकी रह गया। क्या? ए बुढ़ऊ। ए बछरू। जरा अपना उम्र का लिहाज कर। उम्र के लिहाज कर। ये सियान सामरथ आदमी रहेगा, तुम झपाए पड़त हस। अच्छा, मैं समझ गया। हाँ। इस उम्र में नजर थोड़ा कम दिखाई देती है। हाँ। ऐसे कीजिए, एक पावर की चश्मा बना लीजिए और ऐसे लटकाइए और अपने रास्ते चले जाइए, मेरे को ऐसे टक्कर ना लगाइए। देखे, देखे, मोला पावर के चश्मा लगा दे। अभी वहां से लाइट जलते दिखत हे। अउ तोर आँखी नहीं दिखे नहीं, पावर के चश्मा वालों ने। अच्छा, मैं समझ गया। हाँ। क्या सूटिंग वूटिंग में नजर आ रहे हैं? जेब में तो बिल्कुल नोट होगा, पॉकेट मारूंगा, फरार हो जाऊंगा, समझा? मोला पॉकेट मार कथे, इसने शूटिंग वूटिंग में रहते नहीं, यहाँ पति धरत हे अउ जेब ला कहाँ से सलाम सलाम, कहाँ चोट्टा मुँहा। ओ दादाजी, जरा तमीज से बात कीजिए। हाँ, तमीज से बात। ये नहीं, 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 क्या मैं कोई चोर नजर नहीं, तो मैं चोर सा लगा तो, ये तो रास्ता है, तो रास्ता है। ना, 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 ये रास्ता होगा तुम्हारे बाप। ए, बाप, बाप लग मत करनी, तो उठा के चार दूं, मैं बता देता। बड़ा अजीब टाइप का। बाप देसिया, देसिया, बना बातें बात लेता। मैं तुम्हारा प्रणाम करता हूँ। तोर बाप पर इसमें ऊपर ऊपर नहीं उड़ा। देसिया, देसिया। ये बरबसपुर में तोर सन कपड़ा लत्ता पहने कोनो नहीं का? हैं? चश्मा लगा ले, टाई लगा ले, तना पड़ा बोला, तो चश्मा। कहाँ पे निपोर चल? कैसे कैसे आदमी पीछे पड़ते तेला देख। अरे मैं इस गांव में तेरे से मदद नहीं, किसी दूसरे आदमी से मदद मांग लूंगा। जाना, सेठिया का करके, टेसिया का करके। कैसे कैसे आदमी पीछे पड़ते तेला देख। का होइस? एक आध दू दू बार झगड़ा हो गया, हो गया, बाकी लइका ना नीम का धावरा हवे। एक के लइका जाकर कुछ, ए बाबू थोड़ा रुको तो, रुको तो। अच्छा आइएगा। हाँ। आइए, अगर और कोई कसर बाकी होगा ना तो तो वो भी पूरा कर लीजिए। नहीं, नहीं, आप मन कहाँ जात हो, बताओ। तो इसी को पहले प्रेम से पूछना चाहिए। हाँ, हाँ। देखिए, मैं अपनी एक मंजिल की तलाश में जा रहा हूँ। ये का मंजिल है दादा? दादाजी। हाँ। मैं एक शादी योग्य लड़की ढूंढ रहा हूँ। अच्छा, अच्छा, लड़की? हाँ। हमरो यहाँ है। देखिए, हाँ। लड़की तो सबके यहाँ होती है। हाँ। बट मेरे को ऐसी वैसी लड़की नहीं चाहिए। क्या? मेरे को एमए ग्रेजुएट लड़की चाहिए। अच्छा, अच्छा, समझ गया। ये डोंगरगांव में गाड़ी मोटर बनाथे, तीसरे ना, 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 दादाजी, उसको गैरेज बोलते हैं। हाँ। Not graduate. Not graduate. मेरे को एक एमए बीए पास लड़की चाहिए। वाह, हमरो यहाँ लड़की ना, एमए एमए, ओमेल ओमेल हो गई। ऐसा बात है? हाँ। तो क्या आप उनकी शादी करना चाहते हैं? हो दादा। तो दादाजी, हाँ। हमारे साथ ये जो भी हुआ, हाँ। वो सारी बातों को हम भूल जाते हैं। बिल्कुल, बिल्कुल। और आप अपनी लड़की की शादी करना चाहते हैं? हाँ, हाँ। तो मैं आपकी लड़की को देख सकता हूँ? बिल्कुल। चलो, चलो, चलो। फिर चलिए। जैसे खोजत रहो तैसे। आओ दादा, आओ, आओ, आओ। तो आप मन का धंधा करथो? देखिए, मैं ऐसा कोई धंधा वंधा नहीं करता। कहाँ बनी ऐसा ना? पर हाँ, हाँ। आपको चिंता करने की कोई जरूरत नहीं है। हाँ। मैं एक पेशे से टीचर हूँ। अच्छा, लइका मन कबड्डी खेलथे नहीं अउ छोलाथे अउ लगाथे तेरे कहा। हाँ। इसको टीचर ऑर्डिंग बोलते हैं। हाँ। मैं एक बच्चों को पढ़ाने वाला मास्टर हूँ। यानी कि गुरुजी। हाँ जी। वाह, जय गुरुजी। नमस्कार। आप मन के तनख्वाह? मेरा वेतन है 40,756। अरे बाप रे, 40,756 रुपया। अउ खेती बाड़ी? 25 एकड़ खेत है, दो ट्यूबवेल लगा है। आहा, अउ के परिवार हो बाबू? देखिए दादाजी, हाँ। मैं जब छोटा सा था, हाँ। तो मेरे माँ बाप मुझे इस दुनिया में छोड़कर चले गए। ओहो हो हो। और मेरे आगे पीछे ऊपर नीचे भाई बहन मेरा कोई नहीं है। कल्लई हे दादा, बेचारा बने बताथे अपन दाई ददा नइ हे कहाथे। बाकी सटका होतिस त बनतिस। ये सटका क्या होता है जी? ये सटका नहीं जानो कथे दादा, हमर देहात एरिया में लड़की पक्ष जाने, लड़का पक्ष जाने, वही बीच के ला हमर सटका कथा। देखिए दादाजी, हाँ। मेरे आगे पीछे तो कोई नहीं है। हाँ। अगर आप अपनी लड़की की शादी करना चाहते हो तो मैं बेशक आपके साथ जा सकता हूँ, अगर नहीं तो फिर मैं अपने रास्ते नहीं, नहीं, मैं बताऊँ ना, हमरो यहाँ लड़की के देखहू तो एकदम खुश हो जाहू। ऐसा? हाँ, भले पसंद नहीं करूँ, नहीं करूँ। वो देखिए, मेरे पे पता चलेगा। चलो ठीक है। तो फिर चलो, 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 आओ, आओ। और हाँ दादाजी, हाँ। हमें जो लड़की चाहिए वो कैसी होनी चाहिए? कैसी होनी चाहिए? जी झिलमिल सितारों का वाह भाई वाह। आंगन होगा, रिमझिम बरसता। थोड़ा जल्दी चलो ना। तो दादाजी, हाँ। आपका मकान और कितना अभी बहुत दूर है बाबू। ऐसा? हाँ। और दादाजी, जरा सुनिए तो। तो सुनाओ ना। जब दो प्रेम करने वाले हाँ। ऐसे साथ साथ चलते तो कहते क्या है? क्या? अजी प्रेम की गलियों में। बाबू रे, ये मोर मकान हे। ओ, तो ये आपका मकान है? हाँ, हाँ। दादाजी, मकान तो एकदम चकाचक नया लग रहा है। ये सब पानी ऊंच नीच गिरिस नहीं। हाँ जी। मोर दिमाग खराब हो गे। हाँ। पूरा बेशरम कालीन ढलवा दे। ये कहाँ वो ये हुड़दंग? अरे ये गजाला। गंगा बाबू। हाँ, हाँ। आगे? सगा हे, सगा। सगा हे? हाँ। कैसना सगा हे? वो कुकरी चरइया। का कुकरी चरइया काला बोले? ये कहा कह रहे? मैं तो दमाद के हूँ। हाँ, जल्दी पानी, पानी, पानी। अउ कहाँ कुर्सी उर्सी लगा फटाफट, कोई बात की कमी नहीं होना चाहिए हमारे यहाँ। हाँ। ये बाबू पानी कौन था? ओ दादाजी। हाँ। ये अभी लोटे में पानी लेकर आई थी, वो कौन है? यानी कि हमार वो। ओ, अच्छा, अच्छा, मैं समझ गया। हाँ। माता जी, नमस्कार। गंगा बाबू। ए, का हो गंगा माँ? कैसे? हाँ। मैं हा लोटा में पानी देव नहीं। हाँ। त मोला नमस्कार माता जी। त ते कहाँ के गंगा माँ? ताता ही हम कहीं। हाँ, त कहाँ के लड़की? जयराम निकल है। बाबा दादा जयराम कौन है? काय, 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 काय है? एला कहाँ पाए? वाह, एला ना शहर में यहाँ। गौकी। गौकी, बताओ भाई, हाँ। ये मास्टर है। हाँ। एकर तनखा ना 40,756। और सुना, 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 और नहीं, हाँ, हाँ। एकर घर ना 25 एकड़ खेत कथे यार। 25 एकड़? दू ठक ट्यूबवेल कथे भाई। ओहो। या, भ, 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 भ। अरे। और सुना, सुना, हाँ। और नहीं, हाँ। कि एकर दाई ददा नहीं कथे भाई। गौकी। गौकिया, हाँ। एकर दाई ददा ना भगवान डोहार दिस कथे यार। ये दिन आ, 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 ये लड़का, आ, आ, एक मिनट बैठा तो ये सड़ा। लइका ला हो देखा बस चाय पानी बना। ऐसी हाथ रे तो घास उठा। ले देखे मैं गोठे गोठे मरत हूँ यार, हाँ, सही बात है। सगा के चाय बनाए ला। गंगा बाबू। हाँ। ये हा चाय बनाए के था। हाँ। काली गुड़ ला लाने ते तुम्हारा की। वाह, ओला गोड़ा पे नहीं पेरोसिन लुका दे। तब पेरोसिन का लुका दे? का हो गया? रोगहा भी ले इसका देखा ले माऊ माऊ पर झिल्ली सुधा निकाल के दुआर में चाट। हाँ, हाँ, करम छाड़ दिस। यहाँ झिल्ली में रनबन पर है, तब मन चाटे हो। ए, गुरुजी, बिलाई गुड़ ला चाट दिस। तो आप क्या सोच रहे थे? चाय। देखिए दादी जी, हाँ। मैं तो चाय पीने का बिल्कुल आदी नहीं हूँ। हाँ। आप अपनी लड़की बोल रहे थे ना? हाँ। मैं उसे देखना चाहता हूँ। ए, गंगा की माँ। हाँ। वो हमार बेटी गंगा कहाँ है? ये? तोर दिमाग खराब है, संगत खड़े हो गया था। ओला थोड़े कहा था। हाँ। हमार भाई है, इनके वाला है, जगदलपुर में रहते। हाँ। तो जगदलपुर वाला कथे, हमार गाँव में मड़ई मेला मनात हन दीदी। तोला लेगे बर हम बहुत बढ़िया, अच्छा आए रिसे। हाँ। तो मैं कहता भाई, हमार धान ह लुआई नहीं है, खरही गंजा है, मिजाई नहीं है। हाँ, हाँ। ऐसे कह के, हाँ, सोसाइटी लेगे बर हमार धान है, ऐसे कह के, तब वो का कहते, "ते नहीं जा दीदी।" हाँ। ते नहीं जा, ते भांची भेज देना। और ते हम भेज दे। भेज दे, तो चार दिन मिला हो किसे। हाँ। और तोला नहीं, जीजा नहीं दिखत कहीं, तो जीजा किस या गौ। हाँ, हमार भाई छोटे था, तो जीजा किस या गौ की मान से, तो जीजा किस या। देखे, पहली में जगदलपुर वाला है, ते भाटो भाटो कहा है। अब काम बिगाड़ के, त तोला जीजा किस या, तोला जीजा किस या, और तोर थोथना देखाऊं का। मार, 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 मारो तो गाल। भाई क्या? मार, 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 मार। दिमाग खराब तेरा। ओहो, दादाजी। ए, का हो गया बाबू? देखिए, हाँ। मेरे यहाँ आने से आप लोगों को कोई परेशानी हो रहा है? नहीं। तो फिर ये क्या चल रहा था? वो हम मन के रिवर्सल चलत रथे ना। ये क्या चीज है? ऐसे बात अइसन हरे, हाँ, हाँ। हमर यहाँ नोनी के मामा जगदलपुर वाला आए रहिसे। हाँ। तो अभी ऊंचे मंडई होत के लइका ला ले गए। जी। हाँ, अभी लइका नहीं है भाई। यानी कि अभी लड़की घर पे नहीं है? हाँ, हाँ। तो दादाजी, जब आपको पहले से पता था कि लड़की अभी घर पे नहीं है, हाँ। तो मुझे यहाँ लाकर मेरा समय क्यों जाया कर रहे हो? मैं भी यहाँ से चला जाता हूँ। जय राम।